नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमर संग जुड़ गे हे शालिनी विश्वकर्मा जी, जोखन अवैया पिक्चर जोन हे 22 अगस्त को रिलीज होही। शालिनी जी, का कहना चाहू, करण खान के साथ आप मन के जबरदस्त एक जोड़ी हमन देखत हन, ट्रेलर देखेन, बहुत शानदार, जबरदस्त हे। का कहना चाहू मोहित डायरी 2 के लिए? सबसे पहले तो आप जम्मो झन ला मोर तरफ से जय जोहार। अउ मोहित डायरी 2 के बारे में ये बोलना चाहूँ मैं ह कि सबसे पहली बात, मैं बहुत सौभाग्यशाली मानथव अपन आप ला कि करण खान सर के साथ मोला काम करे के मौका मिलिस हे। एकर सेती बोलत हूँ, काबर कि छत्तीसगढ़ में आप मन अगर मोला पूछू कि आप मन के फेवरेट हीरो कौन है, तो मैं ह शुरू से लेकर अंत तक यही बोलहूँ कि मोर favourite, one of the most favourite Karan Khan sir है। काबर कि मैं ओकर साथ एल्बम तो करे चुके हूँ, ओकर साथ मोर गाना हिट भी हो चुके है। और एक्टिंग के मामला में तो एक्टिंग ला वो जी जेथे, खेल देथे वो एक्टिंग में। ओला वो एक्टिंग करथे ना तो मैं देखते रहिथंव, ओकर से बहुत कुछ मोला सीखे ल मिलथे। अउ ये तो मोर लिए बहुत खुशनसीबी वाले बात है। मैं जैसे आप मन ला बोले हूँ कि सर के साथ काम करना मतलब मोर सपना अलगे, मैं सोचे नहीं रहे हूँ, मतलब थोड़ा छोटे ही रहे हूँ जब सर के वीडियो देखा हूँ त अलगे वो रहा है सर, मतलब फैन टाइप रहे हूँ मैं। और कभी सोचे नहीं रहे हूँ कि सर के साथ मोर काम करे के मौका मिली। अउ अब जाके मोला सर के साथ काम करे के मौका मिलिस हे, मोर लिए बहुत बड़े बात है। मैं एकर बर बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँ अनुपम वर्मा सर जो निर्माता निर्देशक है, धन्यवाद करना चाहूँ करण खान सर ला, काबर कि मोर सपोर्ट करिस हे, काबर कि इतना सीनियर आर्टिस्ट है, ओकर साथ मैं तो जूनियर हूँ ना ओकर सामने में, लेकिन प्रॉपर बराबर में है, ओकर साथ काम करे हूँ, मोला बहुत ज्यादा खुशी है। अब आप मन के वीडियो के माध्यम से जितना जनता जनार्दन है, सब ला मैं न्योता देना चाहत हूँ कि 22 अगस्त तक आए, हमर पिक्चर ला सुपर डुपर हिट बनाए। पिक्चर में हमन देखत हन कॉमेडी भी गजब जोरदार है, एकदम मतलब हंसावत है, गुदगुदावत है, नितेश है। सबसे वो खास मौका जो मतलब कैमरा में तो नहीं, मतलब ऑफलाइन जो है आप मन हंसी मजाक करे हो, बहुत मतलब हमेशा के लिए यादगार रही। जैसे आप मन के आज सपना जो पूरा होवत हे और जो एक यादगार जो पल है शूटिंग के दौरान, वो आप बताते। यादगार पल तो ऐसे है कि बहुत सारा चीज रहिथे जो कई ठक याद रहिथे। अब शूटिंग का है सर, हमन के काम है शूटिंग करना, तो कंटिन्यू पिक्चर विक्चर में बिजी रहिथन, एल्बम में बिजी रहिथन, बहुत सारा यादगार पल रहिथे। लेकिन एक चीज बोलना चाहूँ कि करण सर, आप मतलब स्टार्टिंग में सोचन कि इतना सीनियर कलाकार है त काम करे पे थोड़ा लगे कि यार थोड़ा डर रही, लेकिन ऐसे कुछ नहीं है। वो काम करे मतलब जो ऑन कैमरा भी वो हंसी मजाक करत रही और ऑफ कैमरा भी, कैमरा के पीछे रही तब वो हमन हंसी मजाक करथन, बकबकावत रहथन, छत्तीसगढ़िया लैंग्वेज में बोलो, बकर बकर करते रहथन हमन। वो एकदम काम कैसे निकलथे हमन के पता नहीं चले, एकदम एंजॉय के साथ काम करथन, मजा आथे। वो हमन के एक एक लम्हा जे दिन से शूटिंग चालू हो रहिथे वो लास्ट दिन तक हमन के सब यादगार पल ही रहिथे, पूरा काम पूरा लास्ट तक हमन के कंप्लीट होता है। अच्छा, कॉमेडी कौन सबसे ज्यादा करत रहिसे, करण खान करत रहिसे कि नितेश कॉमेडियन करत रहिसे? काबर कि करण खान के जो कॉमेडी जो स्टाइल है बिल्कुल मतलब एकदम झलकथे ओकर, का बोलो मतलब एकदम रियल टाइप के लगथे। मैं जैसे आप मन ला बोले हूँ कि करण सर जो है वो हा जीथे, जो कैरेक्टर में रहिथे वो हा जीथे। बाकी कॉमेडी की बात है तो देखो सर, हमन स्क्रिप्ट बेस पे काम करथन, है ना। स्क्रिप्ट जो है, स्क्रिप्ट में जो लिखे रहिथे ओला आर्टिस्ट जिए के कोशिश करथे। नितेश कॉमेडियन भी हो तो कॉमेडियन ही हरे, बादशाह कॉमेडियन के, सर ह तो ऑलराउंडर हरे। तो जैसे जैसे हमर जो निर्माता निर्देशक है, हमर सर है निर्देशक, जैसे जैसे करवाथे वैसे करथन हमन स्टोरी के बेस पे। तो सब अपन अपन काम ला एकदम परफेक्शन के साथ करे है सर, बहुत अच्छा करे। अच्छा, यहाँ एक ये सवाल है, आप मन के अभी देखें जीतू की दुल्हनिया आ रहिसे, उतना कमाल धमाल नहीं कर पाइस हे। अब जस्ट आपके मन के आवत है मोहित डायरी 2। जी, जी। देखो सर, मोर नजर में पिक्चर ला मैं ये बोलना चाहूँ, आप मन से एक सवाल करना चाहता हूँ, अगर आप पिक्चर देखे हो तो पिक्चर ला आप मन बताओ कैसे लगिस सब? नहीं, ठीक है, पिक्चर तो मतलब ठीक है। मैं ये बोलूँ कि वो पिक्चर हा टाकीज में कतना चलिस, नहीं चलिस, वो डज not matter. मैं ये बोलता हूँ कि पिक्चर हमर पब्लिक के सामने सुपर डुपर हिट है। एक आदमी वो पिक्चर के बारे में गलत कमेंट नहीं करिस हे, सब खुश होके निकलिस हे। हमर समय सही नहीं रहिस हे, हम तो यही बोलना चाहबो। पिक्चर काबर वो समय सैयारा मूवी चलत रहिस हे, हमला 100 नहीं मिलिस टाकीज में, 400 होथे, 400 में हमला सिर्फ 100 मिली, त हमर पिक्चर कैसे चलही, आप मन बताओ, आप मन बताओ ना। मैं ऑन कैमरा बोलत हूँ, कायदा से तो ये चीज हमला ऑन कैमरा बोलना नहीं चाहिए। बहुत सारा रीजन, एक नहीं है, रीजन कई ठक हे। तो हमला मजबूरन ओला ब्रेक करे ला लगिस हवय। कई कई जगह हमर, का बोलथे, शो ही नहीं चलत हवय, पूरा सैयारा लगे पड़ा सैयारा। तो भाई का होथे ना, एकर से पिक्चर के हम टाकीज के किराया देबो त फोकट के थोड़ी ना भाई, काकरो पैसा लगे हवय। तो शो चलना चाहिए ना। तो हम किराया देन मतलब शो चलना चाहिए, वहाँ शो नहीं चल के सैयारा चलत हे, तो फिर वैसे बहुत सारा रीजन रहिस हे, रीजन ला ऑन कैमरा हम पब्लिकली बहुत सारा चीज रहिस हे जेला हम बता नहीं सकन, कारण ये रहिस हे। बाकी जीतू के दुल्हनिया के वो एक ऐसे पिक्चर रहिस हे जोकर सब गाना हिट रहिस हे। बिल्कुल। और ये चीज ला आप मन जाके मयूरा फिल्म सीजी में आप जाके बिल्कुल सर्च कर सकत हो, एक एक गाना हिट रहिस हे। और जो भी आदमी वो पिक्चर ला जाके देख के आइस हे, सब पिक्चर के तारीफ करके ही आइस हे। यहाँ हम दूसरा वो कलाकार के बारे में बात करबो, आकांक्षा बंजारे जी है और एक और हीरोइन है, का नाम है? श्रुति पांडे। हाँ, श्रुति पांडे। ये आप मतलब हमन देखे मतलब शॉर्ट्स रील तो बनात हो, पिक्चर में कैसे टाइप के का कुछ मजेदार चीज बिल्कुल, देखो सर, आकांक्षा बहुत अच्छी टैलेंटेड लड़की है, श्रुति बहुत टैलेंटेड लड़की है, दोनों बहुत अच्छा काम करे। हमन जीतू के दुल्हनिया में भी हमन कास्ट करे रहेन, दोनों मोर भले हमन सगे तो नोहन, लेकिन सगे से बढ़ के हमन बहन हरन और बहन टाइप मानथन, दोनों मोर बहन हरे, दोनों छोटे बहन हरन, मतलब मोर बहन मानथन मैं ह, तीनों बहन हरन बोलथन हमन कभी भी ऐसे होथे त। दोनों बहुत अच्छा कलाकार है, बहुत अच्छी एक्ट्रेस है और मैं जितना झन काम करे बहुत अच्छा काम करे है। आप मन एमे गाना भी सुने हो, जैसे आप मन मीटअप में आए हो, देखे हो, एक एक गाना चले, बहुत प्यारा गाना है, सुनील सोनी सर गाए हवे। आप मन ला बस मैं यही बोलना चाहूँ कि जितना पिक्चर आथे, जरूरी नहीं है कि मोहि डारे हो, जीतू दुल्हनिया हो या कोई भी पिक्चर हो, जरूरी नहीं है। जितना पिक्चर आथे ओला देखो, ओला सपोर्ट करो, ओला मया दुलार दो। काबर कि अभी हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री धीरे धीरे ग्रोथ करे के चालू होत हे, है ना? हमन खुद धीरे धीरे पिक्चर ला देखबो, सपोर्ट करबो, तब हमर आज जाके लेवल पे पहुंची हमर इंडस्ट्री ह। तो मैं तो यही बोलना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में जितना पिक्चर आथे, जितना गाना आथे, काकरो बिल्कुल जाओ, देखो, सपोर्ट करो। चलिए, बिल्कुल संगवारी हो, शालिनी जी के हमन बहुत सुघर गोठ बात करे हन, ओखर जारेन पिक्चर ला लेके, पहली पुराना पिक्चर रहिस हे जीतू के दुल्हनिया, ओखर में भी गोठ बात करे हन, अउ अवैया मोहि डारे 2 ला लेके भी गोठ बात करे हन, बड़ सुघर बात करिस हे, बेबाक बात अपन रखिस हे। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो हम दोनों झन ला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।